कायदे अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर कंहिंखे हर हर 27 ڊسمبر तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसेंबर यौम शहादत जे मौक़े ते सुर्ख सलाम पेश करियूं था, जे मुल्क ख़ातिर पंहिंजी जान जो नज़रानो पेश कयो ऐं जाम शहादत नोश कई। पारां सिंध कोरी कोरी वेलफेयर एसोसिएशन सिंध सूबाई अॻवान हाजी अली हसन शेख, मोहम्मद पनाह महर। असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई।